हाय फ्रेंड्स, जय जगन्नाथ। देखो नदी केते पानी। तो टाइम 5टा बाजी, बहुत जोर वर्षा बाबारे हो पानी नदी पूरा पानी फुल, एपट सेपट पानी फुल। तो तो देखु ए तो देखु केमती कौन पानी बाबारे साउंड भी केमती होउची पानी रो। देखु देखिए लोक ये माछ धरुଛନ୍ତି ବର୍ଷାରେ ଓଦା ହେଇଗଲେ ଜଣା ପଡୁନି। ଏଇ ଦେଖ ଲୋକ ଘରେ ମାଛ ଧରୁଛନ୍ତି ହେଲା ପୁରା ଜୁମ୍ ଦେଖ ଭାଇ ପାଣି ପୁରା ଫୁଲ ପାଣି ନଦୀରେ। এইটা ହିଁ ପାଣି ହାଇ ହା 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 ବାପରେ ଆଉ 2 ଦିନ ବର୍ଷା ହେଲେ ଜଣା ପଡଣା ଆମର ବନ୍ୟା ଫନ୍ୟା ହେଇଛି ଆମ ଗାଁରେ। ଏଇ ପୋଲ ଲୋକ ଯାଉଛନ୍ତି କେମିତିକା, ଏଇ ପାଣି ପୁରା ଫୁଲ। ଏଇ ଦେଖନ୍ତୁ ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ପାଣି ହେଇ पूरा सुअर पानी आसी देखिए। देखो लोक गोटे माछ धरुଛନ୍ତି देखु पानी रे एटी केमती सुअर पानी आसी। बापरे पानी अतिबाद पानी एठी देखने भल जना पड़े। एठी देखो जूम केते पानी भाई साले वो देखो तो केते पानी एकूल सेकूल पानी। केते लोक माछ धरुଛନ୍ତି लोकटे देखुଛନ୍ତି। एठी देखो एठी देखिबा बापरे एठी केमिति पानी जाउ देखंतु एठी। वाह देखुଛନ୍ତି बापरे पानी एमिते 2 दिन वर्षा ले बन्या हो जीवो। बापरे फुल एकूल सेकूल जीवा कूलर चालू आम माछ धरुଛନ୍ତି। एठी माछ धरुଛନ୍ତି कूलरे बुलते जीवा। देखिए माछ धरा এইটা দেখুন মাছ ধরা হচ্ছে এটি। ଆଉ ଥରେ ସେ ପକେଇବା ବର୍ତ୍ତମାନ ଜାଲ। ମଉସା ମାଛ ପଡୁଛନ୍ତି ନା? ମାଛ ପଡୁଛନ୍ତି ନା? ଓ ସେମିତି ପଡୁଛନ୍ତି ନା? ଅଧ କିଲୋ ହବ? ଅଧ କିଲୋ ହବ ନା ହବନି? ହବନି ନା? ହଁ ହଁ ଆଉ ପାଣି ପ୍ରବଳ ଆସିଗଲା। देखिले माछ केम धरछन मौसा एठी। एड देखिए माछ कैसे उठछन देखिए हम एठी पार्टी करंती देखिए माछ पुणी पड़े देखिए से धीरे धीरे टाणिले केते कष्ट से टाणुछन देखो एठी।
वर्षा भी छाड़ू ना देखु ना एवं बिल बाड़ी पूरा पानी हो गलानी भाई। ओ ये सियाड़े हम पलि जा।